ᱛᱮᱞᱮᱝᱜᱟᱱᱟ ᱨᱮᱱ ᱥᱤᱮᱢ ᱠᱮ ᱪᱚᱱᱫᱨᱚᱥᱮᱠᱷᱚᱨ ᱨᱟᱣ ᱵᱤᱦᱟᱨ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱚᱦᱲᱟ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱭ ᱟᱠᱟᱫᱮᱭᱟ ᱟᱨ ᱱᱤᱭᱟᱹ ᱚᱠᱛᱮ ᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱥᱚᱵᱷᱟ ᱨᱮᱦᱚᱸ ᱥᱮᱞᱮᱫ ᱟᱠᱟᱱᱟᱭ ᱟᱨ ᱚᱸᱰᱮ ᱠᱷᱚᱱ ᱠᱮ ᱪᱚᱱᱫᱨᱚᱥᱮᱠᱷᱚᱨ ᱨᱟᱣ ᱪᱮᱫ ᱮ ᱢᱮᱱᱮᱫᱟ, ᱟᱸᱡᱚᱢ ᱞᱮᱜᱮ ᱵᱚᱱ᱾ बहुत बड़ी खतरा बात, देश के लिए बहुत बड़ा खतरा ये लोग खड़ा कर रहे हैं, जो धर्म की बात को लेके लोगों को भावुक बना के अपने चिल्लर पल्लर राजनीति लब्धि के लिए सारे देश को टूटा जा रहा है, तोड़ा जा रहा है। ये कहाँ तक सही है? इससे देश का कितना बड़ा खतरा बनेगा आगे चल के, देश का क्या होने वाला है, अंतर्राष्ट्रीय स्तर पर क्या होगा? हालात यहाँ तक बिगड़ रहा है कि विदेशों में हमारे दूतावास के प्रतिनिधि को बुला के माफी मांगा जा रहा है। ये कितनी बड़ी शर्म की बात है। किसके भलाई के लिए ये काम किया जा रहा है? आज जिस प्रकार से धर्म के नाम पे लोगों को तोड़ने का, समाज को तोड़ने का, एक अच्छे भारत को खराब करने का जो प्रयास हो रहा है, ये कहाँ ले जाएगा अपने देश को? इसीलिए इकोनॉमी भी खत्म, कर्जा बढ़ गया, रुपी वैल्यू गिर गया, प्राइस राइज हो गया, किसी सेक्टर में सुधार नहीं आया, ना पीने का पानी मिला, ना सिंचाई का भरपूर पानी मिला, ना गरीबों का कोई अच्छा देखभाल हुआ, तो किसका लाभ हुआ? किसका फायदा हुआ? फायदा कुछ नहीं हुआ, विनाश हुआ। और साथ ही साथ बहुत बड़ा खतरा, धर्म के नाम पे दुनिया को तोड़ के, लोगों को तोड़ के, सबसे बड़ा बात है मेक इन इंडिया। क्या है नतीजा मेक इन इंडिया का? हमारे बच्चे जो पतंग उड़ाते हैं, उसके मांझा तक चाइना से आता है, नाखून काटने का नेल कटर तक चाइना से आता है, शेविंग ब्लेड तक चाइना से आता है। राष्ट्रीय ध्वज भी हमारा तिरंगा चाइना से बनाया हुआ इंपोर्ट करते हैं। कहाँ गया खादी हमारा? हमारा बुनकरों का क्या हाल है? क्या हो रहा है? फिर मेक इन इंडिया किधर गया? उसका क्या नतीजा निकला? सही सवाल अगर हम अपने दिल से पूछें, हुआ कुछ नहीं है, विनाश ज्यादा हुआ है और आगे बहुत बड़ा खतरा इस देश के लिए खड़ा हो रहा है। इसीलिए हम एक ही आवाज, आज नीतीश जी से मिलने के बाद, जो बातचीत करने के बाद, नीतीश जी का भी मन है, मुझे भी उन्होंने आदेश दिया है, जितने भी विपक्षी दल है देश में, सारे एकजुट होकर, ताकत जुटाकर, शक्ति जुटाकर बीजेपी मुक्त भारत का नारा देना चाहिए और बीजेपी मुक्त भारत को हासिल करना चाहिए। तभी देश फिर से खड़ा हो सकता है, आगे बढ़ सकता है, अंतर्राष्ट्रीय स्तर पर एक अच्छा अपना स्थान बना सकता है। मैं एक अन्य बात भी कहना चाहूँगा इस दौरान, आपसे प्रार्थना भी है, नीतीश जी ने भी प्रार्थना की। ᱛᱮᱞᱮᱝᱜᱟᱱᱟ ᱨᱮᱱ ᱥᱤᱮᱢ ᱠᱮ ᱪᱚᱱᱫᱨᱚᱥᱮᱠᱷᱚᱨ ᱨᱟᱣ ᱵᱤᱦᱟᱨ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱᱟᱜ ᱯᱟᱴᱱᱟ ᱛᱮ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱱᱚᱰᱮ ᱠᱷᱚᱱ ᱠᱮᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱛᱮᱨᱟᱝ ᱠᱟᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱟᱭᱢᱟ ᱠᱟᱛᱷᱟᱭ ᱨᱚᱲ ᱟᱠᱟᱫᱟ ᱠᱮ ᱪᱚᱱᱫᱨᱚᱥᱮᱠᱷᱚᱨ ᱨᱟᱣ᱾ ᱠᱮ ᱪᱚᱱᱫᱨᱚᱥᱮᱠᱷᱚᱨ ᱨᱟᱣ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟᱭ ᱡᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱟᱹᱯᱩᱫ ᱨᱮᱱᱟᱜ ᱮ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩᱭᱮᱫᱟ ᱠᱮᱱᱫᱨᱤᱭᱚ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱨᱮᱱᱟᱜ ᱧᱩᱛᱩᱢ ᱛᱮ, ᱟᱨ ᱥᱟᱶᱛᱮ ᱠᱮᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱨᱠᱟᱨᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱮᱠ ᱤᱱ ᱤᱱᱰᱤᱭᱟ ᱯᱚᱞᱤᱥᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱚᱱᱟ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱟᱭᱢᱟ ᱠᱟᱛᱷᱟᱭ ᱨᱚᱲ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱠᱮ ᱪᱚᱱᱫᱨᱚᱥᱮᱠᱷᱚᱨ ᱨᱟᱣᱟᱜ ᱞᱟᱹᱭ, ᱚᱠᱟ ᱨᱮᱫᱚ ᱢᱮᱠ ᱤᱱ ᱤᱱᱰᱤᱭᱟ? ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱤᱪᱷᱤ ᱜᱮ ᱱᱤᱭᱟᱹ ᱚᱠᱛᱮ ᱨᱮ ᱪᱟᱭᱱᱟ ᱠᱷᱚᱱ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱵᱞᱮᱰ ᱠᱷᱚᱱ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱟᱛᱮ, ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱᱟᱜ ᱪᱤᱨ ᱠᱷᱚᱱ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱟᱛᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱤᱪᱷᱤ ᱜᱮ ᱪᱟᱭᱱᱟ ᱠᱷᱚᱱ ᱟᱹᱜᱩ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱚᱵᱮ ᱠᱷᱟᱱ ᱢᱮᱠ ᱤᱱ ᱤᱱᱰᱤᱭᱟ ᱫᱚ ᱚᱠᱟᱨᱮ ᱦᱩᱭᱮᱱᱟ? ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱠᱮ ᱪᱚᱱᱫᱨᱚᱥᱮᱠᱷᱚᱨ ᱨᱟᱣᱟᱜ ᱞᱟᱹᱭ, ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱦᱟᱹᱱ ᱨᱮᱠᱚ ᱯᱟᱲᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱱᱚᱣᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱠᱮ ᱪᱚᱱᱫᱨᱚᱥᱮᱠᱷᱚᱨ ᱨᱟᱣᱟᱜ ᱢᱮᱱ, ᱱᱤᱛᱤᱥ ᱠᱩᱢᱟᱨ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱡ ᱦᱚᱸ ᱱᱚᱣᱟ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱤᱱᱟ ᱡᱟᱛᱮ ᱵᱤᱡᱮᱯᱤ ᱢᱩᱠᱛᱚ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱛᱮᱭᱟᱨ ᱜᱟᱱᱚᱜ ᱢᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱚᱵᱮ ᱟᱹᱱᱤᱡ ᱜᱮ ᱠᱤᱱᱛᱩ ᱫᱟᱨᱟᱭ ᱠᱟᱱ ᱫᱤᱱ ᱨᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱥᱟᱶᱛᱮ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱫᱤᱥᱚᱢ ᱦᱚᱸ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱜᱟᱱᱚᱜᱼᱟ᱾